बोल सर कहाँ बा बताओ। हमना बताए बताओ सर मुंह फोड़ दम सर मार कर बताओ। हमना बताए बताओ हमना बताए बताओ कहाँ बा मार ओए, के गाड़ फाड़ बताओ बताओ हमना बताए बताओ हमना बताए बताओ कहाँ बा ना बताए अरे भाई ना बताए बताओ ऊपर खून निकलो चाहे बताओ गाड़ फाड़ ना बताए जल्दी बताओ कहाँ बा ना बताए बताओ ना बताए कहाँ बा मार के मुंह फोड़िए दल बानी सर गार फोड़ दम बताओ कहाँ बा मार के मुंह फोड़ चाहे गाड़ फोड़ हम ना बताए बताओ कहाँ बता हुआ सर के पास हुआ पता नहीं भगवान हमार कौन कलम से करम लिख दिल बरान असल हमरा जी में एगो आन्हरे धरा गल बा एगो के सुनबे ना करेला। सुना तो नहीं सुनिलवा साफ सारी दोगले रखा रे का रे सरवा तू दोगला कली है तो दोगला कली है इस सार सुनते नहीं रे सारा नहरा ते हमरा काय मरले रे रे सुन ले रे छोड़ इस सारा आन्हर के आई अकेले टेंगत अपने आई चल का चल। ते गोरियावे थे रे जाओ नहीं कि चल अपन अकेले आई चल चल। देख ले गोरियावे तो तो बड़ी मार मार अच्छा ना करियम चल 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 ना करियम चल। जालो सरौ जालो हमरा के अनहर समझत रहलो हमरा सब लोग केला तो हम गार से मटकी मारनी यही से चलो लो हम आवत नहीं टुवत की सर के ना छोड़े बाप के गोरी लेबो हमरा टंगड़ी धके फाड़ दे। रे सर बहिर बाप के ना करी लख चल उ अपन आन्हर हटे कहत चल काहे कही मना तो कर उठे बारी चल उ आई मुँह छोड़ के भाग लो कहाँ जाए उनके बुझात नहीं के कि हम अनहर बानी का बानी सुनिलवा पैसा ला हाथी मुगल बा रे हाथी सुनिलवा रे साला हाथी मुगल बा ना रे मिथलेशवा साला कहाँ गोइलो से रे सरवा दुनु रे आ ना रे हाथी मुगल बा साथे ने आ जल्दी तो सिंगरा अरे बाप एकरा तो दूधू को सिंह बारे आमना रे हो देख ना दूधू को सिंह वाला हाथी मोल बिया अरे साला देख ले अभी लोग करके समझा दे रे साला इसरा गरियावत चल चल देख का बने चल चल देखे चल ई साला साफ ये आन्हर एगो बहिर दू और माथा खराब कर दल चल देख का रे साला सिंह नानी भर सिंह ना हो का सिंह है ई साला आई हाथी हो आदमी हो साला आदमी हो ई हैं उ दोसर चीज सिंह ना हो छोड़ ये आदमी हो हां हमरा बुझला हाथी हो ते साला जो कहि से पानी लिया एकरा खातिर जो तो पानी पानी लिया तो जो पानी लिया था हमरा पानी लिया आनोर आदमी के भेजो तो तो साला पानी लिया जो रुको तारे में गरम बा इने दादा मरले बानी साला हाय मुंह रे हमारा का लौकता के मुंह हो मुंह हेद बा रो मुंह हो ना उगार हो ठीक है घंटा हे
सुनो सुनो हमारे लगे वक्त बहुत कम बा ठीक बा ए साला इहो गरिया होता हमरा के गोरिया होता ए अनहरा सुन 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 का कहता सुन सुनो सुनो देख ले माना कर दे गोरिया होता चुप लेटरिंग में हाँ जिंदगी भर के कमाई बा हमार वही ओ साला के ना छोड़ मर गल कारी सर मर गल तो का मारता से बहिरा ले इ तो सार आदमी लो तो मर गई ए अनहरा आखिर कोहत कर लो रे कहत लो जिंदगी भर के कमाई हमार स्कूल के लेटरिंग में बा का रखले बा रे साला हाथी हमने कहां से लौकी रे रे सर सर आग बा तोर के हाथी देखबे हेंगो करता रे हाथी कि सर हाथी ना नहीं तो मर गल पैसा पैसा आधार कार्ड दूगो फोटो लेके चलिए पहुंच जाइए आधार कार्ड या साफा ई बहिरा सार दोगले बाई ई सर मर गइली कहत कि धन भइले बानी तो आधार कार्ड ले फोटो आधार कार्ड बनवा दे आधार कार्ड बनवा दे के त मन करी तबे ये तेरे कहत नहीं के गई हो ई सर सुन हाला मत कर सन ई जोन कहत रहे सही कहत रहे पहले चल के लेटरिंग में देख हां काने खजाना छुपल होके देख ले बस धमाल फिल्मिया हां काने खजाना वही में छुपल होके पहले चल सन लेटरिंग में चल सन देखल ए त यार हो के हाथी के न देख ली रे रे साला ई बहिरा ई मार खाई का रे हमरा हाथे सर के हमरा हाथे सर दोगलवा के हटाओ चल चल आनहर सर हम ए बहिरा हेत बहिरा बा अपने में काहे लड़ थो रे हेत बहिरा बा मार सर सर तारा लोग कत नहीं थे चल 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 दे अनहते बारी त हमरा काहे न लौकी रे रे तो ऐसे दोनों के छोड़ दम बुझल नु ना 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 चल चल सर मार के तार आँख फाड़ दम तार कान फाड़ दम मार के बुझल नु तो चल चल बार बार कोनो बात पर गरियावत चल हई चल चल पहले देखल जा चल हां धान लेवल जा चल